जमैनिया गांव गंगा जी में समा गईल, रउओ घर ढह गईल। राउर जब देवी जी के मंदिर रहे, वो वीडियो इतना वायरल भइल कि मैंने पूरा भोजपुर के जौन बाढ़ के आपदा रहे, मैंने सत्येंद्र पांडे जी में मैंने ढह गईल, दलान ढह गईल, घर ढह गईल। का कुछ मैंने अब भइल, अभी तक कहाँ रहतनी रउर, का स्थिति बा, ढेर लोग जानल चाहता। अब गंगाधर बाबा एगो कैसन तो मीटिंग करौले रहे है हमारा गांव में, थोड़ा सा छोट कास्ट के लोग बढ़ल कौनो कह दे तरन सन नेता आके जे जब जमीन मिलत चल गांव भर चल जाता रहे। अब अपन 2024 के बाढ़ अब की परी जवनिया गांव पर आफत बन के आई। आधा से ज्यादा गांव गंगा जी के गोद में समा गई। केहू लइका परिवार लेके बांध पर शरण ले ले बा, केहू स्कूल में शरण ले ले बा, केहू हितई नतई ले जाके पहुंचौले बा। ए दुख के घड़ी में बहुत सारा लोग आइल, मदद के हाथ आगे भी बढ़ावल, बहुत सारा लोग आ रहल बा, बहुत सारा लोग राजनीति भी कर रहल बा जवा। लेकिन हमनी से हमेशा रउआ सब देखले कि दियारा भोजपुरी के माध्यम से हमनी के धरातल के खबर ई जगह के देखावे के प्रयास के लिए बनी जा कि कतना नुकसान हो गईल अभी तक, कब एकरा के रोकल जा सकत रहे, हर एक चीज हमनी के देखौले बनी जा। लेकिन अब ओकर कोनो मतलब नहीं रह जात। आज कहल जाओ जे आधा से अधिक गांव गंगा जी में समा गई। ओ में कहल जाओ जे एक तरीका से पिंडित भी बानी है के जमैनिया गांव गंगा जी में समा गई, रउओ घर ढह गई। राउर जब देवी जी के मंदिर रहे, वो वीडियो इतना वायरल भइल कि मैंने पूरा भोजपुर के जौन बाढ़ के आपदा रहे, मैंने सत्येंद्र पांडे जी पर केंद्रित हो गई। रउओ घर में मैंने ढह गई, दलान ढह गई, घर ढह गई। का कुछ मैंने अब भइल, अभी तक कहाँ रहतनी रउर, का स्थिति बा, ढेर लोग जानल चाहता। जी प्रणाम, हम सत्येंद्र पांडे जवनिया से। बहुत है दुखद समय में बहुत कष्ट जनता हमारे गांव के सब भोगत रहे, हम भी साथे साथे बनी। आधा सुधा लोग बांध पो गइलन, आधा सुधा लोग अपना रिश्तेदार हितई नतई चल गइलन, आधा सुधा लोग स्कूल पर बढ़ल। हम भी वही स्थिति में बा आदमी, रास्ता सब ब्लॉक बा। जौन गांव में कटल बचल बाटे घर, वो घर पर हमनी के श्रेय ले ले बनी जा। बहुत लोग ए ढंग से भी श्रेय ले ले बड़न। लमसम 150 घर पानी में चल गिल बा। 150 से 200 घर पीछे, मतलब ना जाए जाके भी जाए के कगार पर बा। यह स्थिति बा। सरकार प्रशासन देखी अभी तक तो कुछ नजर नहीं आवत जे कहीं रूम बनता या कहीं जमीन आवंट सरकार कैलस, कहाँ लोग रही हैं जनता। सरकार के तरफ से जब जवैनिया स्कूल में लॉन्गर चलता, हमें बेरा गई रही है स्कूल पर, मास्टर साहब भेटैनी है, वहाँ से बातचीत भी भइला। वह का नाम रहला जे देखी बाढ़ तो अब चली गई, हरी गई। अब हमनी के जिम्मेवारी बा लइका पढ़ावे के बा, जब लोग आके जब डेरा डाल देले बा। प्रशासन हमारा के कहले रहल है, अब आगे का होता है एकरा पर। तो मान लीजिए स्कूल में क दिन लोग रही, बांध पर क दिन लोग रही, हितई नतई लोग क दिन रही, नेताजी लोग राजनीति करता। तो धरातल पे ई बताई जे अभी ये जब रउआ लौकता जे सरकार के कोनो सुविधा बुझात होके जोन से जे ना वाकई में जनता के फायदा हो रहल। स्कूल में जनता ठहरल बड़न, दूसर कोनो विकल्प नहीं है। आखिर जरूरी बा स्कूल चालू कईल, स्कूल भी चल जरूरी बा, जनता के ही पक्ष के बात बा। लेकिन कहाँ जाइए जनता, रोड पर तना रही है। अब देखी सरकार का करता। माने अब का बुझाता ये जोन कटान बा, बाढ़ के पानी मान ली कि कम हो गई। हम देखनी है जे जब 50 से 60 फीट माने खाई नियन एकदम हो गई बा। दूर से देखला पर बुझाता जे कोनो माने बड़ माने नगर होके जोन गंगा जी में ढह के समा गई होके। आधा यही तरी खाड़ बा, आधा मकान गंगा जी में भस गई। तो का बुझाता अब सरकार रोकथाम कब होई, का रउआ हिसाब से बुझाता ये काम चलता, बन बा कब से, माने का बुझाता। अब देखी पानी इंजीनियर सरकार व्यवस्था बोल रहा बा कि पानी खत्म हुई नीचे जाई तब से ओकर काम लागी विशेष रूप से। आ स्थिति तो बहुत बुरा बा, जोन बाचल भी घर बा थोड़े जा रहे बा केहू रह पाई। बहुत बुरा स्थिति बा, अच्छा निकल लागत लागत कि कहीं बहुत माने अनिष्ट होके वाला बा। मतलब गजब स्थिति बा, देखबे के नहीं हुआ, सब कैद भइल बा कैमरा में।
ई बताएं कि अब रउआ सबके मने जब पीड़ित के नाते का मांग भी है सरकार से जे मने हई चीज पूरा हमनी होके के के चाहिए? जनता के का मांग बा, जनता पूर्वक बा, केहू मोहरा बनावता लो नेताजी। अब गंगाधर बाबा एगो कैसन तो मीटिंग करौले रहले है, हमारा गाँव में थोड़ा सा छोट कास्ट के लोग बड़न, हुँ, कौनो कह देतरन सन नेता आके जे हेजवा जमीन मिलत चल, गाँव भर चल जाता रहे, हुँ, आ उ अपन रोटी सेकता लो। हमनी के जनता के का चाही? घर चाही हुँ, रहे के, मेहनत करके अपन कमइहे खइहे लोग। हुँ। आ सरकार क दिन खियाई? अभी लंगर चलता बंदे होकेला कगार पे होई, शुक्रक हो गेल तो बंदे ना होई, कितना दिन सब चली? अब जनता थोड़ा सा मूर्ख बड़न, अब का कहल जाओ? जनता के भी समझे के चाही, कहीं गइला से ना होई, अपना दम पर कहीं कुछ फाइट करे के चाही। तो फिर भी रउआ सबके मांग होई नु कि मने हमनी के हई मांग बा? मांग बा जे 5 डिसमिल एगो नाम पर जमीन मिल जाई, घर और मिल जाई, सब लोग रहे के व्यवस्था सबके होई। दूसर का हमनी के मांग कर सकतन जा? माने ढेर लोग जिसे कहता जे जमीन तो कुल लोग केहू कहीं ले लेले बा, केहू कहीं ले ले बा, कहाँ कहाँ मिली तो कहाँ लोग रही, तो माने रउआ हिसाब से माने का बुझाता कि सरकार के केने जमीन देवे के चाही जहाँ बुझात होवे कि ना हेजवा सरकार जमीन दे सकती है? सरकार के जमीन कहीं भी देवे के चाहिए वही जगह पर जहाँ जे फिर हई स्थिति हई आपदा मत पहुंचे। हुँ, जैसे मान ली कि नगर निगम बा, 4 लाइन रोड बड़े से ओकरा अगल बगल कहीं देवे के चाहिए। अब हेने कहीं जमीन दे के सरकार है क्षेत्र में का करी? फिर तो वही स्थिति रही। माने रउआ चाहतानी कि आरा बक्सर 4 हाँ लाइन? हाँ, कहीं 4 लाइन पर मिले हुँ, शहर के करीब, एगो हमनी के बस्ती बस जाए न्यू जवनी एक के नाम से। हुँ। तो का बुझाता आशा बा कि सरकार पूरा कर दी रउआ सबके मांग? हमनी के सांसद महोदय जी थोड़ा सा बहुत मेहनत करतनी। अब देखी, सुने में आइला कि सीओ के बीडीओ के आदेश मिलल बा हुँ, जे चेक कर कहाँ कहाँ जमीन बा। हुँ, कल हम गई रहनी शाहपुर, हुँ, वैसे हमारा सूचना मिलल, हुँ, तो देखी हालांकि जल्दी कइल चाहता जौन भी करे के बा, ना तो फिर देखते बनी स्थिति का बाटे, जानवर माल आदमी सब रोड पे बड़न। हम देखनी हा कि जतना लोग के घर ढह गइल बा, मान ली ठीक बा उ स्कूल में जाके खा लेता, भोजन कर लेता, लेकिन मान ली कि केहू के पहले 2-2 गो मवेशी बिया, जी जी भूसा रखले बा, जी जी घर के चौखट कबारी के जी रखले बा, कराकट बटोरी के धइले बा, खाटी बड़ी सौ, चौकी बड़ी सौ, माने छोटा-छोटा बच्चा बड़े सौ, जवान सियान लड़की बड़ी सौ, जी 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 हर तबका के लोग देखतनी जी जे माने जी परेशानी में माने पूरा माने कहल जाऊ जे माने कतना परेशानी में बा। हम तो देखनी हा, हमारा बुझाइल है जे ए वीडियो के देखी, मेन चीज हमारा दर्शावल ही नहीं है कि हम वीडियो के माध्यम से दिखाई, हम वो दुख के मने चाहे कि वीडियो से ही पता लागेला कि वो देखी जे मने कतना सकेता लोग बा, जी जी। कतना कष्ट में लोग बा। मने देखी भैया, हमार क्षेत्र ये किसान के क्षेत्र ह, एजा मेहनत करे के पर लोग विश्वास रखेला शुरुए से, आ मेहनत पर ही जे टिकल बड़न। एजा न कोनो कारखाना बा, ना शिक्षा बा, शिक्षा भी के अभाव बा एजा। देखते बनी रुआ आइला तो हाला करे लगी है सो थोड़ा सा, मतलब हमनी के भी शर्म लगेला, लेकिन का करब, बस के निके, जनता बा, हजूम बा, जेकरा जौन मन करेला उ बोलेला। एजा भैया बहुत जल्दी आ विशेष सरकार के ध्यान रखे के चाही। हम बिल्कुल बिल्कुल हमारी हम एगो अगर चीज और देखनी है कि ठीक बा जमैनिया कटान जब मान ली कि आबादी बा, बस्ती बा, नौरांगा से काटत गंगा जी चलल बड़ी, तो बीच में ओनले के मान ली कि खाली बा तो उनियो गंगा जी बढ़त रही, जवैनिया के ने पूर्व बलंगे भी देखत तनी जे माने काफी ज्यादा माने कटाव भइल बा। जी जी बहुत ज्यादा जवनिया से पूरब साइड में बहुत दक्षिण में कटले बड़ी गंगा जी, बहरनपुर मौजा तक कटले बड़ी। जवनिया से नौनपुर मौजा, बहरनपुर हाँ मौजा हाँ जी, कहत, नौनपुर मौजा, बहरमपुर मौजा, दमोदरपुर मौजा, ये सब काट के बहुत, देखी ना माने सामने से ओसो बहुत आगे बहुत गइल, कटल बा। बहुत कटल बा। एने पश्चिम में भी नौरंगा साइड में ज्यादा कटाव भइल बाटे, मतलब कहीं से बीच में हमनी के गांव पड़ता, मतलब पानी अभी इस साल रुक गइल, पानी बढ़ी चाहे दोबारा बाढ़ी आई तो मतलब पूरा हमनी के गांव ना रह पाई। सैकड़ों एकड़ माने उपजाऊ भूमि हमारा हिसाब से माने कि हाँ बाढ़ में। बहुत भैया पूरा हल ही नहीं खेता, पूरा सब्जी तलहन किसान की खेती होत रहे, का बा कुछ देखत नहीं। अब मजदूरी ही सारा लोग के बा। सरकार कहतिया कि भाई ई कटान सिर्फ एहिजे के बात नहीं कि एहिजा से लेके आ पूरा माने भागलपुर तक माने पूरे बिहार में तांडव मचल बा।
बहुत सारा लोग कहेला जे ई लोग तो गंगा जी बाड़ी तो ए आरी ओ आरी कबे काटत रहेली तो काहे खातिर गंगा जी के आरी बसत लोग। तो का माने ई बुझाता कि सरकार ए पर ध्यान ना दी, बसे वाला लोग गलती कर देले बा। ई तो गलत बात भैया, ई तो माने ना समझ आदमी ई सब बात कहेलन। जेकरा समझ होई एजा जुद बा हमनी के पूर्वज के, इस लोग एजा रहेला 10 बीघा खेत बा 5 बीघा खेत बा। अब एजा जे कहता ई सब बात जे काहे बसेला लोग, उ एजा से बाहर बड़े जा रही लोग तब समझ में आई जे काहे लोग बसेला। अभी हमनी के घर रहल बा, सब लोग देखिए अगल बगल एजे न बा, सबके जन्मभूमि एगो अलग चीज है, प्यारा चीज है। जन्मभूमि नइखे मिल सकत। बड़ा मजबूरी में केहू जन्मभूमि छोड़ के जाला। जी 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 मजबूरी में, मन ना करे केहू के। भैया हमनी के अभी भी पगलाई रहता सब दिमाग, ऐसे कि मतलब कुछ ना कष्ट नहीं के ठीक बा, माल तनी कि रोज से आशीर्वाद से घर गइल, घर बन जाई, कहीं ना कहीं बनबे करी। लेकिन इतना खड़त भैया जे मतलब हम डेली जानी आ घूमे ले अपन पूरा क्षेत्र जैसे से बसल बा। एक बाद 11-12 बज जाला घूमे में, खाली सब दृश्य याद आवेला भैया, बचपना हर चीज। हेजा मंदिर रहे, हेजा हेजा रहे। हमर द्वार रहे। जी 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 तो अब लौकत कि गंगा जी। जी हम अपना से मेहनत करके वो गाछ बगीचा लगोले बनी। घर के मतलब पाछा देखत नहीं। 1-1.5 बीघा में बगीचा बा। खूब सुंदर बगीचा लाइल बा देखनी। इतना मेहनत के लिए बनी हम ही जानत नहीं, आज तक अपना खेत में हम कोनो काम हम नहीं के लिए नहीं जरूरत पड़ल। लेकिन बगीचा अपना से पटाई सोहब जितना कुल खेला ललिगर लान से कुल के घेर घेर के पटवाई भैया पटवाई बाबू। गईला के बाद सब बुझाते जे मन एकदम गंगा जी गईला के बाद भी अजीब हो जाता मन, मतलब दुखी हो जाता। फिर ये हमारा से काम हो पाई कि ना हो, ये आदमी सोचो मजबूर हो जाता रहन। अब देखी जन सरकार का ही करता, नेताजी लोग खाली तो अपन देखते बनी रुआ। बिल्कुल बिल्कुल सोच सकते नहीं रहुआ सब है कि जेकर अपना नौकरी पर घर से जाए के जब होला बाहरी तो कतना दर्द होला जब घरे ना मने रहे के मिली। लेकिन एगो मन में आशा रहेला कि नौकरी पर जाता नहीं तो फिर घरे 6 साल 6 महीना के बाद लौट के आई। लेकिन जब घरे ना रही, जब उ दुआरे ना रही तो लौट के अब कहवा जाई आदमी। नया सियाना बनावल कतना कठिन होला। तो ज्यादा कुछ हमनी के का कही जा, हमनी के तो हमेशा से जवैनिया के प्रयास इहे रहे जे गांव बाँच जाओ। आ बहियों से इहे कहब जा जे बहुत भइल, और बहियों से एगो सार्थक प्रयास होके कि जौन बाँचल बा उहो बाँच जाओ, इहे नु। जी हाँ, ये हमनी के इच्छा बा, कहनाम बा सरकार से, डीएम साहब से, जे भी हमनी के ऊपर के जहाँ से व्यवस्था मिलेला जे अब कम से कम विशेष ध्यान दिहल जा। आग्रह बा जे अब बाँचे, जौन लोग रोड पर आगे बढ़ल एकर छत मिले। बिल्कुल बिल्कुल तो हमनी के इहे कहब जा कि आज के दौर में कहल जाओ जे जौन प्रशासन सर्व कुछ भी आ नेताजी लोग चाहे केहू भी जाके डीएम साहब के यहाँ गुहार लगावता, तो हमनियों के जवा जवैनिया गांव से गुहार लगावत नहीं जा डीएम साहब के। एक बार रहुआ आई ये जब निरीक्षण करी, ये जब के दुख देखी, आ जौन लोग विस्थापित भइल बा वो लोग के व्यवस्था कर दी कम से कम, जे हक से स्वाभिमान से फिर से अपना घर में अपना जमीन जौन बा कि अपना जमीन में एगो मड़ैयो लगा के आ फिर से नया जमीनिया बस। जी जी ये इच्छा बा कि न्यू जवनिया बसावल जाओ। अब विशेष ध्यान देव सरकार, डीएम साहब हमनी पर, गांव पर कृपा करी, अच्छा व्यवस्था बनाई जल्दी। मतलब देखते बनी स्थिति का बा और वो दिखाई। बिल्कुल बिल्कुल तो हमनी के यह कहब जा कि रउआ सब है अभी तक अगर हमारा चैनल दियारा भोजपुरी के फॉलो नहीं की तो फॉलो कर ली। अगर यूट्यूब पर देखत नहीं तो सब्सक्राइब कर दी। आ देखत रही खेत खलिहान माटी दियारा भोजपुरी खाटी।